আব্বু, আব্বু, আব্বু। ਉੱਥੇ ਤਾਲਾ ਸ਼ਾਰ ਖੋੜਦੀ ਸੀ, ਸ਼ਾਰ ਹੀ ਨਵਟੀ ਹਲਵਾ। शहर कान्हे रे चिरिया हो या छुरा, हिन महंगाई में शहर कान्हे। चुप करे पहिरो घर में। मामा वटि पैसा, मामा। हा। हल त हलूं था अॼु, शाह केला बेला खाराए, बिरयानी बिरयानी बचे पे हम। ओ चाचा, ओ चाचा, चाचा। चए छोरा, चए। चुप रे, मां घर आहिनि। मां ॻाल्हायो। पोइ। उथे असांखे सूप खाराए, बिरयानी खाराए, केला खाराए। उथ, उथ, उथ। हल हल। उथ भाउ, उथ। मामा, हल, ख़ुदा चली। चुप कर न। तूं चुप कर। मां उथां थो न। छॾियो, हलूं था, छॾियो। उथ, उथ, उथ। उथ, उथ, उथ। असां बि शहर वेंदासीं। कहिड़ी निंड पयो हुअमि, चढ़ा छोरा। हा, वठि टुवाल, वठि, उथ। छोरा, ॻाल्हि ॿुधो, मोटरसाइकिल हलो, तव्हांखे वठी थो हलां। हल, हल, पेट्रोल पेट्रोल अथु खोड़ था, मां ॾिठो आहे, हल, उथ। तेल न अथसि बाबा, ईअं हलणो पवंदो, हुते हाली पंधु हलणो पवंदो, पोइ अॻे पेट्रोल पंप ते विझराईंदासीं तेल। तव्हां हलो, तव्हां हलो, मां अचां थो। अड़े, महंगाई में पैसा ई न आहिनि छोरा, काॾे हलंदासीं? हला ॾिठो, हला ॾिठो, उथ। हल, हल। तूं छा खाईंदे? मां जेको बि खायां, तूं छा खाईंदे? अरे छॾ, हलां थो न। हा, छॾ। पोइ हल न, पोइ छा आहे, तूं हल, ईअं छॾे विझे। हलां थो छोरा, पैसा ई न आहिनि। मूंखे ڀلو ڪيلو کارائجانءِ। केलो छोरा, काॾो वञो? हा, खाराए, खाराए। हलो, हलो, अॼु तव्हां सां मां चकर कयां। हलो, हलो, हलो। हिमत कर, हिमत कर, हिमत कर, मूंखे तार मोटरसाइकिल ते तार। अड़े छोरा, लो लो। हलो, हलो। हलो, हली हलो, पंधु हलो, हलो पंधु। हलो पंधु हलो, हाली तेल न अथसि। हा, ठीक आहे, चलो, हल, हल, पंधु हलो। हलो, हलो, हलो। हलो, बाज़ार हलंदासीं। हलो, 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 हल, वेझो थी न, हल। हलो। हलो, हलो। बाबा, हेॾे बीहो, ॿुधो, तव्हांखे शहर घुमणो आहे न? तव्हांखे शहर घुमायूं था। हिन महंगाई में पंहिंजी बचत बि कयूं था। हा, बचत ज़रूरी। सही आहे। बाबा, ॾिसे थो केॾी महंगाई आहे, पेट्रोल केॾो थी वियो आहे, हा। हा। हाणे ही कयूं था। 500 में लीटर आहे पेट्रोल। ॿुध न, हाणे ही कयूं था, हाणे हिते कायूं हलूं था पंधु, असां बि पंधु हलूं था, पेट्रोल बि बची वेंदो, शहर बि घुमंदासीं, तव्हांखे केला बि खाराईंदो। तूं पंधु घुमाए छो न, पोइ मां सीट ते वियां। तोखे चवां थो हलणो थी त हल, न त हले थो, हलो अथो। हलो चाचो। हलो, हलो त अॼु तव्हांखे पेट्रोल महांगो, महंगाई आहे, छोरा चवनि था शहर घुमाए, हाणे असां शहर किथो घुमायूं हुननि खे? अभो असां। अच्छा, ॻाल्हि त ॿुध, शहर अञा परते आहे छा भला? अड़े छोरा, हलूं था न, बसि थोरो अचूं, हलूं था न। हिते आहे। ॿियो न त केतिरो परे हली चयो न, 10 किलो बीठा, बसि थोरो हाणे रस्तो। हा, हे आहे, हे आहे। हे आहे तो हलो तव्हां। हे हे टू व्हीलर। बाबा, तव्हांखे शहर घुमणो आहे न? हाणे ॾिस कीअं पेट्रोल बि बचे थो न, हा, पोइ हिन ते चढ़ूं छो असां? तव्हां चढ़ो, तव्हांखे ख़बर नथी पए छोरा, तव्हां चढ़ो, छड़ शहर घुमंदा। हल, शहर जा परे। हा, हलो, हलो, चुप कयो, हलो ॾे थी, हलो। ठीक आहे, ठीक आहे। हा। हा, चकर घर बि आहे, चकर घर बि आहे, घर हिन खे। हा, इहो घर बि आहे। हाणे असांजो पेर थकिजी वियो आहे, असां न घुमी सघंदासीं। यार, पेट्रोल त बचाऊं। न, पोइ न। शहर। मूंखे बसि, मूंखे खणजे, ठीकु आहे, न मूंखे लता। अरे बाबा, उथी हलूं। न न, मूंखे मोटरसाइकिल ते खणो थी। मां चवां थो हलूं था यार। हलो बाबा, हलो, हलो न, हलो तव्हांखे। ॻाल्हि त ॿुध, ॻाल्हि त ॿुध थोरो। हा। बीह हिकिड़ो मिंट, ॻाल्हि त ॿुध, हे काॾे जंगल वंगल में घुमाए थो, को शहर वठी हल, को कासे ख़िदमत कर न। अरे बाबा, हे शॉर्टकट रस्तो आहे, तव्हांखे विचों विचों वञी थो अचां। तव्हांखे चरिया शहर घुमणो आहे न तव्हांखे? केलो खाइणो आहे न? मां जंगल शहर बि घुमायां थो, केला बि खारायां थो। तोखे ख़बर आहे न, तुंहिंजा ॻाढ़ा केला निकिता थी, उहे मां ई खाईंदी। हा, उहे खाराईंदा हे। बाबा, खाई था ॻाढ़ा, मां खाईंदुमि। हिते अरे, हाणे ॾिस, पेट्रोल बचायो न। हा यार, बचायो ज़रा। हाणे वरी सॻो शहर बि हलंदासीं, फिरंदा ईंदासीं, साॻियो घर घर, पेट्रोल बची वेंदो। ها چريو ڪري چريو ڪري اسان کي تون چريو ڪري. هل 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 هلو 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 ڪيلا کائينداسين هلو ڪيلا کائينداسين. ها هل هل. ڇورن کي مڙئي بيوقوف ڪري ڇورن کي مڙئي پنڌ گهمايان تيل به بچايان ته مهنگو ٿي ويو آهي بس 333 رپيا تيل ٿي ويو. مان ڇورن کي ڪڏهن گهمايان ڪيلو کرايان ٽي موٽر سائيڪل اهي ڪٻاڙ ۾ کپائڻي پوندي موٽر سائيڪل هاڻي ڇورن کي مڙئي چڪر هڻايان بيوقوف ڪري ٻيو ڇا پنڌ ساهه ته نڪري پوندو منهنجو موٽر پنڌ پنڌ ها. اڙي باقي سالو آهي الله اسان. مرد م هتي ڀلي مان سمهان ٿو. اڙي چٽلا ڇرا. نه نه مان کي لٽا نه کي کڻ. نه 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 مان اتي مان ڇڏي. اڙي اتي مان توکي شهر گهمجي نه. ها مان کي کڻ مان کي کڻ. مرتئي نه مار ويهه. اي چل چل. چل چل. ٺيڪ آ مان ته چڙهان منهنجا پير ڪمزور ٿي ويا آهن. مان ته چڙهان. واهه واهه پنهنجو ڪونهي. ابا هن کي ٽوپ وٺي ڪيلا. بابا او هي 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 بابا او هي هي ڪهڙا هي. او لو ڀنگي جا پرايا لو. هلي استاد. ماما ٽي ڪيلا ته ڏي. ٽي. ٽي ڪيلا ڏي ٽي درزن وٺي ڏي ڪيلا ٽي درزن. اڙي مهنگائي جو دور آهي هڪ هڪ به ڪافي ٿو ٿئي. ابا هڪ هڪ ٿور ٿا ٽي ڄڻا هون. مانکي گولڊن سوپ وٺي ڏي ڳاڙها. تون هن کي وري ٻڌاء نه بابا چنڊن کي شهر وٺي وڃان ڇورن کي ڏيڍ ڇرائي نه سگهان. ڏيڍ مان ٽي ڏي ڪيلا ته مان گهمائين ڇورن کي ڏيان ڪڍائي ڏي باقي گهمائين نه ڪڍائين نه مان. ۽ وٺي ۽ وٺي هل ڪري هل هيڏي هل. بابا ريڙهي ته کيچل نه ڪر ماما پير. اڙي هن کي وٺي اچ نه هلو. هلو. پئسا ته ڏي ماما. ماما ڏي ته هن کي ٿورو. پئسا ڏي بابا هي شهر چاڙهي بابا. ماما پري ٿي ڇورن کي ڪڍائي سڄي ريڙهي کائي وئي آ. مان پري ٿي. هلو هلو بابا پورو شهر رلائي هڪڙي ڪيلي جي ڪري ايڏو اسان پنڌ گهمي گهمي ٿڪي پيا آهيون صفا. بابا توهان شهر گهميو نه. شهر ڇا گهمايو اچي اسان کي شهر گهمايو اچي صبح کان وٺي اسان جي پنڌ گهمي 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 اسان جا ڄنگها صفا ڪمزور ٿي ويا. اڙي شهر گهمبو ته پوء ضرور پيرن ۾ سور پوندو نه توهان چئو ٿا شهر ڪيئن گهمبو بابا. شهر ۾ هڪڙو ڪيلو کارائي اچي. اڙي بابا ٻڌ توهان کي وٺي به آيم هوڏانهن ٺيڪ آ تيل به بچايوسين هن مهنگائي ۾ ٺيڪ آ ۽ توهان کي شهر به گهمايم ٺيڪ آ ٽڪلا توهان کي ڪيلو به کارايم ٻيو اڃا توهان کي ڇا هلو ته موچڙا ۾ هلو جي تون ها سائين وڏو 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 هلو هلو اڄ ري ڪٽيندئي هلو هلو گهر هلو توهان کي مان ڏسان ٿو. هاء هاء وڏي گرمي هئي. توهان ڪڏهن حيا شرم ناهي شهر ۾ به ايڏو گوڙ ڪري اسان کي تنگ ڪري ڇڏيندا هڪ ڪيلي جي لاء به ايڏيون رڙيون ته هاڻي تون کاڌو ئي نٿي ڪڏهن ڪيلو ها. ڪيلو هڪڙو کارايو ٿي نه پوء. هڪڙو کارايو. اڙي مهنگائي آهي ايڏي جتي به تيل ئي ڪيڏو بچايوسين. ڪيئن توهان کي مزو وٺرايم. پنڌ وڏو مزو آهي پنڌ چيا. ڏس مانجي ڏنگي لڏن ئي نه ٿي. لڏن ئي نه ٿيون. پنڌ ۾ وڏو مزو آهي. پنڌ ۾ ڇا مزو آهي مان هيڏي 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 پنڌ ۾ مزو آهي نه هيڏي ڏنگا ساهه ڇڏي هلا. هي ٿيندو رهندو آهي. توهان کي مزو وٺي آيم نه. هاڻي بڪ بڪ بند ڪيو پري ٿي چپ ڪيو هاڻي. ابا ڳالهه ٻڌ. ها. اها جيڪا ڪيلو کارائي نه هڪڙو اهو به لهي ويو پنڌ ۾. ايڏو سارو سڄو بازار گهمايو. اڙي کاڌي ته صحيح نه هن دور ۾ ڪنهن کي ڪيلو نصيب ناهي پٽ توهان کي ڪيلو هڪڙو نصيب ٿيو آهي. ڪيلو هضم ئي ٿي ويو ڪڏو اپڙيو ته جڏهن اسڪول بس ڪر. مان کي ڇو ٿو ڪٽين ڀا مان توسان گڏ هليم نه پوء به.